मादल जी और गोमन जी खेतर में काम करता। ज्यादा बरसात ओसरी से ढोणी आया। अर भगवो भेख रो बाबो देख्या जणे सामी मिलिया, बाबे रे पग पड़िया। गोमत सिंह जी कहे, जी सा। के हाँ, बाजरी रे माया भगवो भेख रो बाबो आवे एक टिड़का करतो। तो मादल जी और गोमन जी बाबे रा चरण पकड़िया। बे भाया देख लिया कठे चरण हुवे अर कठे पग हुवे। मानी ओरगन आला सरूपिया अगला मिले जण के अर्जुन जी पगां लागां अर झाले हाथ रा, क्यां ओछा रा हाथ रा ही झाले भाया। तो बाबे ने कहे, बाबा किने आया और किने जाओ? के सामली ढाणी बठे गियो पाणी वास्ते। अर अबला नार जकी कुट वचन बोलिया के बाबा थाने पेणो पिए। मादल जी कहे, बाबा बिन काई पेणो पिए, बीरी तो औलाद ही कोनी। तो बाबो कहे, बीरी औलाद कोनी जण पेणो मने तो पी और किन पी। के बाबा, थे तो पेणे ने खुद रमावण वाला हो, थारो पेणो बाबा काई करे? मादल सिंह जी देखर बोलिया, बाबा कोई कोई कारण है, इयां तो म्हारी बींदणी कुट वचन बोले कोनी, कोई कोई कारण है। निरंजन बाबो देखर बोलिया, के कारण ओ ही है, मने देखर गायां चमकी, दूध ढोळा दियो। मादल सिंह जी कहे, बाबा दूध खातर पूत खातर अबला नार है जकी मरणो मंजूर कर ले बाबा। रहीम करो अर माफी दो बाबा, म्हारे ढाणी हालो। म्हारे गोमंद रे 50 साल री अवस्था आगी बाबा, औलाद कोनी, वचन दो तो बाबा चोखा दिया, पोते री अमूंदणी करड़ी घणी है। निरंजन बाबो कहे, ढाणी हालियो पेणो पी जा। के बाबा ना, पेणो थारो काई करे बाबा, ढाणी थाने हालणो पड़ी। अर म्हे थारी फरियाद करां, म्हे थारी करुणा करां। निरंजन बाबो कहे, ढाणी तो हाल जाऊं, पण दो चीज रो नेम राखोला जणे ढाणी हालां, ने ना आज हालां न कोई काल। गोमत सिंह जी देखर बोलिया, बाबा काई नेम है म्हाने ठा कोनी, चीजां रो, म्हे खेतां रे मां रेवड़ा। निरंजन बाबो देखर बोलिया, मिट्टी अर मध दो चीज रो नेम राखोला तो थारी रे पीढ़ी पीढ़ी रे माया पीर प्रगटेला भाया। गोमत सिंह जी देखर बोलिया, इंद्र भगवान री साख है, अरे बाबा थे को तो हाथ पाणी ले लां, आज नेम राखां ई चीज रो। अर म्हे जिया जित म्हे नेम राखांला, अर बाबा नेम पालन करांला, ज्यां लोग अबार ई लॉकडाउन रो नेम पालन करे, ज्यां करियो भगता। तो उण जागा जोगी के जुगत कर जाचूंला रे जद बधेलो थारो परवार। मनाय जोगी ने पाछो लाया। निरंजन बाबो देखर बोलिया, गायां री गुवाड़ रे बीच धूणो लगाऊं, ढाणी हालूं कोनी, ढाणी हालियो कारण पेणो पीज्या। जठे खोदाया नाडी नाडिया अर गेरी लागी है बठे नीम। 12 साल निरंजन बाबे तपस्या करी, सेवा करी। अर 12 साल तपस्या कर निरंजन बाबो देखर बोलिया, भाई हम तीर्था जाऊं। तो मादल सिंह जी देखर बोलिया, बाबा, म्हे थारी 12 साल सेवा करी, म्हाने सेवा रो कोई फल दो। कवि री कल्पना है के मादल भभूति मांग ली अर दे दी जोगीसर हाथ, इण भभूति रो चांदणो अर भाई चारूं दिशा होवेला प्रकाश। तो भगता ई भभूति री लीला है, इरो ही प्रकाश है भाया। तन मन ऊं लेवेला तो छत्तीसों रोग कटेला, ई भभूति उन्हें न चूल्हाड़ी राख जिसी राख है भाया। अर तन मन ऊं विश्वास कर परा लेवेला तो आ धूड़ी रो काम आ चिमठी काढेला भाया। मादल सिंह जी देखर बोलिया, बाबा, ई भभूति हूं काई हुई? के ई भभूति हूं हुई भाई, जो निरंजन बाबे रा वचन है, चार औलाद होवेला। मादल सिंह जी के बाबा, भभूति है जको बींदणी ने दो, थारे बींदणी रे कुट बचन उड़ाय, म्हे भभूति हूं करां काई? भभूति तो कोई लेवे जके रो ही काम सरे। तो 12 साल भभूता सिद्ध री मां है जकी सवा हाथ घूंघटो काढ पणा अर हाथ में जूतियां लेर पर्या कर बेवता। अर 12 साल निरंजन बाबो ढाणी पधारिया के ले मैया, आ तू भभूति ले, अर थारे 9 महीना औलाद वेला। भभूता सिद्ध री मां के बाबा, 50 साल तो आने हो गया, 35 साल मने आ गया, औलाद होणे री समय तो बाबा गई। अर म्हाने तो लोग बांझिया केर बतलावे, थे ही ढाणी में बैठ पणा न मसकरियां करो म्हाऊं। निरंजन बाबो के मसकरियां कोनी तो काई, आ भभूति लेवेला तन मन ऊं तो भाई, ई भभूति मनोकामना पूरी हुवेला। तो भाई ई भभूति हूं पहल पुरत भभूतो जलमे और दूसरो शेर सिंह वीर, तीसरो नरपत सिंह वीर, चौथी सिंगारा बेन भाया। निरंजन बाबो कहे, इण भभूति हूं पहल पुरत भभूतो जलमेला जको काली नाडी म्हारी सेवा में चढ़ा दिया, क्यां लार वचन उड़ाय। वचन भाया कदी झूठा को जावे नी। तो मादल सिंह जी कहे, बाबा, थे तो एक ही पोतो देवो, अर ओ ही थे वचनां में ले लो, जण म्हे तो पाछा है जिसा ही रह जा। तो कवि री कल्पना है के पहली जलमे छगन मगन, पछे जलमे खुशहाल। भेरूनाथ री मर्जी हुई जण बेटा हुई के सालों साल जांगे को पोषण लेण लाग जी भाया। तो 50 साल री अवस्था रे माया ई भभूति हूं, आ निरंजन बाबे रे वचन हूं, आ चार औलाद हुई भाया। तो पूनम थारे जोत रो टेम बड़े हो गयो और धूपिया बड़े हो गया। अर पांच चार कड़ियां जकी भभूता सिद्ध दादे री जलजोत री के दां। अरे बीरा, अरे चांदनी जब दसरा जनमियो रे, जनमियो बारसो रे। भाई रवि मीणा, क्या बात है, लीला है, कलयुग में बहुत भारी है। एले यादर आविया।